अबे साले बठवा, तोला एतेक जड़ जगह म कोनो जगह नइ मिलिस बे, आई? बेंच के ऊपर म खड़ा हो गे हस। ए सारा टूरा मन आघू म आके बइठ गे हवय, अउ मोला बइठे ल नइ दिने। अउ नानचक आदमी पाछू म बइठथंव त दिखंव नहीं, तेकर ले बेंच के ऊपर म खड़ा हो गे हंव। ले चल ठीक हे, खड़े रही रे बेटा, खड़े रही, उही तीर खड़े रही। अरे लइका हवा, कुछु याद हुआ करे हा के दशहरे देखाई म रावणे दहन म भुलाए रहा रे? हमन याद करके आए हन गुरुजी, तोला जेन पूछना हे ना तेन ला पूछ, बेझिझक पूछ, बिना डर भय के पूछ। त का मैं तोला डरात हंव रे साले? तइसे गोठियावत हस। चल मुंह ला बंद कर बे, साले भोभला। चल बे छेदरी, तैं बता, दाई ददा के बिना घर ह का ए? अपन सेटिंग ला बलाए के सबसे बढ़िया जगह। अबे छेदरी, हवच के नहीं बे? सारा नहीं तो चिटपोट नहीं करत हच, ओइला हवंव त हवंव कही, नहीं हवंव त नहीं हवंव कही। तेकर दई गा, साले हवच के नहीं रे? अरे सारा बबला, थोकन साहस तो ले रे, हैं? बासी खात हव रे, कौरा ल मुंह म भरे हव त कइसे कहा? ए दे हव के नहीं हव कहिके। ले त आ रे, जल्दी आ गली कोती आ। का होगे भाई? काय कुकुर असन चिल्लात हस बता, बिहने बिहने रे? परही सारा बेल्टे बेल्टे त अक्कल आ जही। अब स्कूल नहीं जाना हे का रे? साले नहीं तो चल स्कूल। तहूँ ह ना बे। साले नहीं तो स्कूल स्कूल के सुरता देवा देथच। नहीं जांव मैं, तैं जा। अरे चल ना बे, अकेला मजा नहीं आवे, तहूँ चल। मैं नहीं जांव। कहाँ नहीं जांव कहिथच रे? स्कूल नहीं जांव कहिथे काका। हबे साले, काबर स्कूल नहीं जांव कहिथच? आज नहीं जांव गा, आन दिन जाहूँ। साले नहीं तो सोच बा, चल स्कूल रेंग। चल बे साले भोभला, तोर से तर मार खा गेंव। अबे साले बठवा, तोला एतेक जड़ जगह म कोनो जगह नहीं मिलिस बे, आई? बेंच के ऊपर म खड़ा हो गे हस। ए सारा टूरा मन आघू म आके बइठ गे हवय, अउ मोला बइठे ल नइ दिने। अउ नानचक आदमी पाछू म बइठथंव त दिखंव नहीं, तेकर ले बेंच के ऊपर म खड़ा हो गे हंव। ले चल ठीक हे, खड़े रही रे बेटा, खड़े रही, उही तीर खड़े रही। अरे लइका हवा, कुछु याद हुआ करे हा के दशहरे देखाई म रावणे दहन म भुलाए रहा रे? हमन याद करके आए हन गुरुजी, तोला जेन पूछना हे ना तेन ला पूछ, बेझिझक पूछ, बिना डर भय के पूछ। त का मैं तोला डरात हंव रे साले? तइसे गोठियावत हस। चल मुंह ला बंद कर बे, साले भोभला। चल बे छेदरी, तैं बता, दाई ददा के बिना घर ह का ए? अपन सेटिंग ला बलाए के सबसे बढ़िया जगह। साले जोजवा, दाई ददा के बिना घर ह सुन्ना हे रे, सुन्ना। अउ बने ए टूरा मन ला कस कस के नहीं मार रहिते सर। काबर रे? ए टूरा ह अपन आप ला स्कूल के मॉनिटर समझथे। मॉनिटर? अरे टूरा, तैं अपन आप ला मॉनिटर समझथच स्कूल के? हाँ होन गा, मैं कोनो मॉनिटर ले कम हंव का गा? साले जोजवा, तैं तो चपरासी बने के लइक घला नइ अस रे, अउ अपन आप ला मॉनिटर समझथच। देखे सर, मैं केहेंव ना, ए टूरा ह अपन आप ला मॉनिटर समझथे कहिके। अरे चुप रे, नानचक नइ अस, लिगरी लइका रे चालू कर दे हस। चल उठ तो तैं ह। एती आ अउ बता। का बतांव सर? चल बता, टूरी अउ टूरा म सबले जादा दिमाग वाला कोन होथे? एमा बताए के का सवाल हे गई, हमरे जादा दिमाग रहिथे। अउ ए टूरा मन निच्चट लेढ़वा ए लेढ़वा। हाँ त बता नोनी, तुंहर कुकरा ह ओ टूरा छेदरी मन घर जाके अंडा दे दिही, त अंडा ह काकर होही? तुंहर होही के छेदरी मन के होही? हैं, उंकर काबर होही? हमर कुकरा ह अंडा दिही त हमर ए भाई, ककरो घर म जाके देवय अंडा, लेकिन कुकरा ह त हमर ए ना, त ओकर अंडो ह हमर होही। वाह रे दिमाग वाला टूरी, कभू ददा पुरखा म कुकरा ल अंडा देत देखे हच रे? चल बइठ जाके ओती अपन जगह म, गलत सलत जवाब देथच। अब उहू ल मार न गई, ओला काबर छोड़ देच? हमन तो गलत सलत जवाब देथन त पटापट मराइच करथच। अरे बेटा, वो टूरी जात ए रे, ओमन ला नइ मारय। हमर निपोर नइ जानन हमन, उहू ल मार भाई, ये दुआ भेदी काम नइ चलय। उहू एक ठा सवाल के जवाब नइ जानिस हे, मार ओला। मैं नइ जाने हंव त मोला कइसे मारे हच कुटकुट ले, अब ओला छोड़ देच, जना मना तोर घर के लइका ए तइसे। साले जादा चाय चाय करबे त पटक पटक के मारिहंव, हाँ, हाथ गोड़ ला बांध दूं। ए, कुछु नइ कहत हंव गुरुजी। हाँ, त अइसने कले कल बइठे रही, साला मार नइ खाना हे त। बइठे हंव गा, बइठे हंव।